तृणमूल समर्थित चाय बागान का ट्रेड यूनियन समिति में फेरबदल होने के बाद में अब तृणमूल चाय बागान श्रमिक संगठन द्वारा चाय बागान में यूनिट गठन कर कार्य आरंभ हो चुके। आज बुध दिन तृणमूल चाय बागान श्रमिक समिति कर केंद्रीय कमेटी और आईएनटीटीयूसी कर नागराकाटा नवगठित समिति मन के लेके एगो बैठक करल गेलक, जेकर में उपस्थित रहल तृणमूल चाय बागान श्रमिक संगठन कर केंद्रीय समिति अध्यक्ष नकुल सोनार, नागराकाटा आईएनटीटीयूसी ब्लॉक सभापति अनूप लाकड़ा, तृणमूल नागराकाटा ब्लॉक सभापति संजय कुजूर, जलपाईगुड़ी जिला परिषद सदस्य गणेश उरांव, तृणमूल चाय बागान मजदूर समिति कर केंद्रीय सदस्य बैजनाथ नाइक, उम्मीद कछुआ, जय बोस, सुरेश उरांव और अन्य सदस्य बने। आज जे आईएनटीटी के द्वारा आज आबैवला दिनमे जे चाय बागान श्रमिक यूनियन के जे घोषणा हो चुके, हमरे ओकरे लेके आज मीटिंग बैठी और आबैवला दिन में जितना भी चाय बागान में संगठन है जे तृणमूल टीएमसी के, उ सब खारिज होके एक ही यूनियन बन के रही जे चाय बागान श्रमिक यूनियन। ओके लेके हमरे आबैवला दिन में चाय बागान में चाय श्रमिक के जे भी ब्लॉक स्तर में काम करे वाला है, उनका साथ लेके हमरे बागान में काम करे के जाए वाला है। मोर नाम अनूप लाकड़ा, नागराकाटा ब्लॉक आईएनटीटीसी ब्लॉक प्रेसिडेंट। हमरे कर तृणमूल कांग्रेस कर अंदर में पहले एकाधिक यूनियन रहे। एखन नए नेतृत्व में नेतृत्व से एखन नया वार्ता आ है, एक ठो यूनियन रही तृणमूल चा बागान श्रमिक यूनियन। ई वार्ता के लेके हमरे आज नागराकाटा ब्लॉक में एक ठो मीटिंग कर ली और हमरे भी चाहती हमार चा बागान यूनियन कर साथ साथ में चा बागान यूनियन का सहायता करे के लगिन आईएनटीटीयूसी कर मदर संगठन, टीएमसी कर मदर संगठन एवं टीएमसी का और जितना भी शाखा संगठन है, सब कर सहायता लेके हमरे आगामी दिन में काम करे के चाहती। ओहे सम्मिलित प्रचेष्टा में आज हमरे यहाँ आए के हमार बागान कर जितना साथी मन आए, उस साथी मन से हमार बात कर आदान प्रदान करे के लगिन आज यहाँ मीटिंग बुलाए जा। रिजल्ट नहीं आ है और इकर मतलब जे हमार सरकार कोनो काम नहीं करा थे ई प्रमाणित नहीं हुआ थे। काले सरकार रेगुलर मीटिंग बुलाए के दिसंबर महीना में भी मीटिंग बुलाए रहे। ये मीटिंग कर मार्फत से मिनिमम वेज फैसला करे के लिए हर संभव कोशिश करलक। एखन भी मालिक मन भी एकर मेंबर है वो मन, लेकिन एखन भी ई फैसला में आवे के कोशिश नहीं करा था। वह ले थोड़ा असुविधा होए के कारण से एखन अंतिम चरण में बात करे नहीं सकाते या कोनो अनाउंसमेंट करे नहीं सकाते। थोड़ा दिन देख के अगर जरूरत हुई हो से सरकार अपन तरफ से एक ठो कोनो अमाउंट डिक्लेयर करे को ले तैयार है।